जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी ना सुबह के 7:44 हो गए हे, अउ हमन ह, मैं ह बिहनिया ले हो गए हव तैयार, अउ इमन सब अभी होइन हे तैयार। आज हमन ला जाना हे सर्वमंगला, मुंडन करवाही लल्ला के, नन्हे के। त अउ सबसे पहले मैं तैयार हो गई, मोर मेकअप उतर गए, इमन ह बाद में तैयार होइन हे, तो मस्त सुंदर के हावे, बेटी मोर मेकअप उतर गए। कहाँ गए छोटी? अउ हाँ, एक चीज कॉमन हे हमर में, साड़ी मोर नानू के, कतेच नानू? अउ रानी के भी साड़ी ह सेम हे, है ना? अउ छोटी बचे हे, छोटी ल देखात हव। हम सब पारी पारी ऑर्डर कर रहे ना, देखथन तो सबके साड़ी एके, तो आज ही पहिर लेबो, इसे कहिसे तो आजे पहिने हन संगवारी हो। मैं दिखात हव छोटी ला भी, ठीक हे, नन्हे ला भी दिखात हव। आज ओकर मुंडन हे, ओकर छट्ठी करही, आजे छट्ठी भी हे, दिखात हव। ए दे, तैयार हो गए हे नन्हे घला। मजा। वही करा। एकर लोफर ला देखा संगवारी हो। हाँ। है ना बेटा, आज बाल चले जाएगा, है ना? आज मेरा बाल चले जाएगा। ओकर मम्मी। हैं? अभी तो मैं नहाए नहीं हूँ संगवारी हो। तैयार नहीं होए हो, मैं तैयार नहीं होए, मैं शाम के तैयार हूँ, बस बिंदी और सिंदूर बस लगाए हूँ। हाँ। काबर के अभी तैयार हूँ ना, तो फिर फेस डल हो जाए, ओकर ले शाम के तैयार हूँ। मैं देखा था, मैं तो तैयार हो गई, देख तो पूरा कैसे दिखे लगिस मोर मुंह। पहली बिहनिया ले कहे रहिस, तो मैं सही में बिहनिया हो गए हूँ, हाँ, बाद में होइसे। तो बुआ से तो नहीं होबे, मोले ठीक संगवारी। हाँ, अउ एक चीज अउ कॉमन हे हमर दुनों झन के, अस्तीन ह सेम हे हमन के। ए दे। है ना, उखर अस्तीन दुनों बहिनी के, उखर चेंज हो गया, हमर दुनों बहिनी के सेम टू सेम हे। काबर के मोर डेढ़ सास हे। हाँ। है ना, मोर बहू हा। कल हमसे सेम सेम हे। ए दे, लल्ला भी बैठे हे। तो तैयार होइस लल्ला? बता दो बेटा, तैयार हुए हो? तैयार होइस ते हैं? तो ए दे, घाम के बेरा होवत हे संग, होवत हे नहीं, हो गए हे। हाँ, बस गाड़ी के ही इंतजार हे, ऑटो आत हे, ओकर बाद फिर भांटो वाले निकलबो, है ना? हाँ, ऑटो वाले भांटो। ठीक संगवारी हो, तो फिर वेट करत हन ओकरे, थोड़ा देर के बाद फिर मिलबो। तो ये दे बाबू तैयार नहीं होन देथे, चिंटू ह रोएच करत हे, मोबाइल देखथे तो ठीक रहिथे, नहवाइस तो रोवत रहिस हे। अम्मा भी ये दे तैयार हो गए, ले अम्मा चश्मा लगा के देखा दे। वो दे फिर मोबाइल ला मांगे, चुप बेटा रो मत, कल ट्रेन में पूरा रोवत रोवत आहे हैं। ए दे अम्मा के चश्मा भी लग गए। ए दे पायल ला पसंद है ना, बढ़िया दिखथे के। तो संगवारी मन ला पसंद है अम्मा के चश्मा लगाना, तो ए दे लगा लिस। अउ वो पेपर पढ़थे ना, तेखर सेती ओला जरूरत पड़थे चश्मा के। हाँ बेटा, चल तोर बर खउआ लेबो, हाँ। ए दे नीतू भी तैयार हो गए, एकरो अस्तीन हमरे जैसे। मोर छोटी के अउ नीतू के तीनों झन के अस्तीन सेम हे। परी, तहूँ तैयार हो गए हस? हाँ, ठीक। ए ऊपर ये दू दी झन परी। त तैयार हो गए? परी? हो गए ना? चलिन त फिर। चलो। एहू मन तो ऑटो में चल देते यार, हम तो नहीं आते। कहाँ भाई? इमन कहाँ गाड़ी में जाते? लइका मन बैठ गए। हाँ, लेवा, तुही बर निकला पहली। वो तो लइका मन पहले हो ले। संगवारी हो, हमन बैठ चुके हैं। आवा संगवारी हो, सर्वमंगला मंदिर जाबो। ये वाला देखा, एकर मिस्टर दोनों मैचिंग मैचिंग पहिर लिए हे, वो दे। अब ये तो सामने में बैठ गए, छोटी है। नन्हे पीछे में बैठे हैं। नानू, नानू कहाँ गए? नानू होते गए होती। अच्छा, घूम के आए। हाँ। अम्मा मन ह, बाकी सब वो वाले ऑटो में बैठे हैं, हमन एमा बैठे हैं। कौन से रास्ते से मैं आऊँ? पकड़, पकड़ के बैठा रह। ए, त खवाइल मत देख, पकड़ के बैठा। ब्रेकर। धक धक आ गए पूरा। पहाड़ में है का? संगवारी हो, सर्वमंगला पुल। कोन मेर हे मंदिर? पहाड़ वहाड़ में हे का? अच्छा। पहुंच गए संगवारी हो मंदिर। हमार ऑटो पहले आ गए, अम्मा मन अभी पिछवा हे, फंसत हे साड़ी जी। तो एती बर नारियल, माला, फूल, अगरबत्ती सब हे एती बर। एदे मैं अपन भतीजे को पाली हूँ, है ना भतीजे? हाँ भतीजे, हाँ भतीजे। तो सब झन ला आन देवा, ओकर बाद फिर बात करबो आप मन से, मिलबो, ठीक है। संगवारी हो, अम्मा मन भी आगे हे एती बर, अउ मंदिर हे, ये सर्वमंगला मंदिर। अउ देखो, ट्रेन भी जात हे, ट्रेन। सोहिल देखा, देख, मुड़ मुड़ के। लइका मन ह लायन हे कहिके एकरे साथ खेले लगिस। जय कर लेना ना बेटा। ए अपन बच्चा के खींचत हे। हाँ। ये तो सबके पूजा पाठ के तैयारी चालू। तो अंदर में वीडियो बनाना मना हे कहा थे माता रानी के। ठीक है, तो मैं ह नहीं, वो नहीं करत हूँ, नहीं दिखावत हूँ। बाहर से आप मन भी दर्शन कर लेवा। ठीक है, तो अगरबत्ती जलवा लेथन, पूजा पाठ कर लेन, ओकर बाद फिर बात करबो। अंदर में जाके पूजा नहीं करना है कहिथे, इही मेर बाहर ले करथे, जेन नहीं जानथे, अंदरों ले करथे, जेन जानथे, तेन मन बाहर ले करथे, तो मैं बाहर ले करथे। अब ये मेरा अगरबत्ती ला, ठीक। संगवारी हो, मैं जैसे कि पहली भी बोला कि मेन मंदिर जे रहिथे, ओखर फोटो लेना मना है कहिथे कई ठा मंदिर में, तो वही मोर समझ में नहीं है, लेकिन मना करिस हे तो नहीं लिए हन। लेकिन फोटो तो ओखर बाहर तो जरूर होही, कोई दुकान में तो मैं ह ना आप मन ला दिखाहूँ। सर्दी आ जाथे मोला बार बार, तो खिसलत हे साड़ी ह बार बार। तो ये साड़ी के का खासियत है और का बुराई है संगवारी हो, मैं आप मन ला बताहूँ। अगर आप मन इच्छुक हो लेके, तब तभे लेहा अइसना साड़ी, ठीक है। बाद में बताहूँ ये साड़ी में। देख ले, ऊपर में है शिवलिंग, ये तो सामने में खड़ा हो गए हे मन ह। दिखात हूँ आप मन ला शिवलिंग, एती विष्णु भगवान। एती बर पूजा पाठ हो गया, ओकर मुंडन है नन्हे के। तो अब हम जात हन मुंडन करवाए। ए पर जा।